छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बन के दिखा दिस, अउ हमर भूपेश कका दारू ला घर घर पहुंचा दिस। अंतस के आरो अंतस ले गोहार करथे, छत्तीसगढ़ के माटी अउ छत्तीसगढ़ के वासी ला अंतस ले जोहार करथे। संगवारी हो, सुनहो जरूर हमर अंतस के गोहार ला, फिर स्वीकार करव हमर अंतस ले जोहार ला। हमला लगय कि नवा सरकार के आय ले हमर व्यवस्था ह कुछ तो अउ सुधर जही। फेर सरकार तो सबे लबरा होथे, जाने कब अपन बात ले मुकर जही। वादा करे रहिस हमर छत्तीसगढ़ म दारू बंद कराए के, हमर छत्तीसगढ़ ला नशा मुक्त बनाए के। नशा मुक्ति के एक प्रयास करना तो दूर, वो तो ठेका ले लिस दारू ला घर घर पहुंचाए के। हमर छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा, गरुवा, घुरवा, बारी। अंतस ले जोहार हे ओ सरकार बर, जेन अपन माटी बर अतेक कन सोचत हे। ए चार चिन्हारी तो खुश करिस हमर छत्तीसगढ़ वासी ला, नरवा, गरुवा, घुरवा, बारी महकाइस हमर माटी ला। फेर समझ नइ आइस, फेर समझ नइ आइस हमर पांचवा चिन्हारी, दारू पहुंचत हे हर घर के दुआरी। ए कइसन विकास हे, जिहां चिंता हे सरकार ला हर शराबी के। घर पहुंच दारू के सेवा एक रद्दा बन गे बर्बादी के। एक घांव पूछ तो लेथे, एक घांव पूछ तो लेथे ओ छत्तीसगढ़ के नारी ला, फरिया के बता देतिस तोला दारू के बीमारी ला। एक दरुहा घर ला बर्बाद करथे, अउ तैं ओही दरुहा ला दारू बेच के छत्तीसगढ़ ला आबाद करबे। डॉक्टर ह सलाह देथे, डॉक्टर ह सलाह देथे कि एक दिन म 3-4 लीटर पानी तो पीने चाही। फेर हमर छत्तीसगढ़ सरकार ह 3-4 लीटर दारू पियाए के सोचत हे। बदलाव तो होबेच करत हे। गढ़बो नवा छत्तीसगढ़, दारू पहुंचाबो घरो घर। चार झन पियैया के भलाई तो कर दे कका, चार झन पियैया के भलाई तो कर दे कका, फेर 40 झन के जिंदगी बर्बाद हो गे। नशा म डुबोए के नवा रद्दा तो खोज ले तैं, फेर ए कइसन विकास हो गे। अरे जाके देख ओ घर म, जेन घर म दरुहा हे। खाए बर अन्न के दाना झन रहय, फेर पिए बर पौवा हे। अतका प्राथमिकता होथे एक दरुहा बर दारू ह, अउ उही दारू के घर पहुंच सेवा करे सरकार। कइसन होगे हमर छत्तीसगढ़ बर दुर्व्यवहार। संगवारी हो, अंतस के आरो अगर आपके अंतस ले छू गे हे ना, तो ए वीडियो ला शेयर करे ला झन भुलाहो। ए वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के हर कोना म पहुंचाहो। फिर मिलबो हमन अंतस के आरो ला लेके, तब तक के लिए जय जोहार।